वॾिड़ा ऐं ॾाह जेके ॻाल्हियूं करे विया उन्हनि में वॾो सबक़ु समायल आहे वॾिड़नि जूं ॻाल्हियूं ऐं चवणियूं सवें सालनि जे तजुर्बनि जो निचोड़ आहिनि उन्हनि ॻाल्हियुनि ऐं चवणियुनि खे लोक ॾाह जो ख़ज़ानो बि चई सघिजे थो अकुलमंद ॻाल्हाइण खां अॻु सोचींदो आहे ऐं बेअकुल ॻाल्हाइण खां पोइ सोचींदो आहे लेननि चवे थो त ख़ामोशीअ में इंसान जी सलामती आहे इन जो मतिलबु इहो हर्गिज़ु न आहे त सदाईं ख़ामोश रहिजे पर अजायो ऐं बेसबु ॻाल्हाइण खां ख़ामोशी बहितरु आहे कॾहिं कॾहिं अजायो ॻाल्हाइणु परेशानीअ जो सबबु बणिबो आहे लुक लुकमान हकीम चवे थो त सभु खां सुठी शइ ज़बान ऐं सभु खां ख़राबु शइ बि ज़बान जब आहे ज़बान तव्हांजी सोच जी अकासी कंदी ऐं तव्हांजी सोच तव्हांजे वॾे नंढे या सत हुअण जी अकासी कंदी आहे जंहिं माण्हूअ खे पंहिंजी ज़ॿान ते कंट्रोल आहे उहो लातादा मुंझारनि खां बचियलु रहे थो पर जंहिं माण्हूअ खे पंहिंजी ज़बान ते कंट्रोल न आहे उहो लातादाद मुंझारनि ऐं परेशानियुनि में फाथल रहे थो जेकॾहिं को माण्हू हर वक़्तु अजायो गै़र ज़रूरी ऐं बेसब ॻाल्हाईंदो रहे थो उहो पंहिंजी साख ऐं इज़त ई ख़राब नथो करे पर उहो ॿियनि वटि पंहिंजे लाइ धिकार बि पैदा कंदो रहे थो असांजे समाज में इहो लकाव ॾाढो आम आहे त पंहिंजा मक़सदु माणण लाइ माण्हू बिना कंहिं सोच वीचार जे ख़ुशामद कंदा रहनि था ऐं मुंहं ते तारीफ़ कंदे थकजनि नथा किथे किथे त अॻियों माण्हू पाण पियो शर्मिंदा थींदो जंहिंजी अजाई तारीफ़ थींदी हुजे पर तारीफ़ कंदड़ खे का बि शर्मिंदगी महिसूसु न थींदी हू पंहिंजे कम खे बिना फुल स्टॉप जे जारी रखंदे ख़ुशि पियो थींदो सुवालु इहो आहे त माण्हूअ खे उन जी ज़रूरत छो थी पेश अचे उन हवाले सां आम राय इहा आहे त ना कमचोर ऐं ग़लति मामलनि में फाथल माण्हू उन क़िस्म जे तरीक़े सां पंहिंजा मक़सदु माणण जी कोशिशि कंदा आहिनि मुम्किन आहे त उन जा ॿिया बि के नफ़्सियाती सबब हुजनि पर अक्सरती राय इहा ई आहे त ना माण्हुनि ना खे ख़ुशामद जी ज़रूरत पवे थी इहो बि ॾिठो वियो आहे त जेके माण्हू मूंहं साम्हूं ख़ुशामद ऐं अजाई तारीफ़ कनि था उहे पर वरी गिलाऊं बि कंदा रहनि था हज़रत अलीजन जो फ़र्मान आहे त जेको माण्हू तव्हांजे साम्हूं ॿिए जी गिला करे पक सम्झो त उहो ॿियनि जे साम्हूं तव्हांजी गिला बि कंदो कंहिं बि बाज़मीर बासलायत ईमानदार माण्हूअ खे न अॼाई ख़ुशामद करणु या अॼाई तारीफ़ करण जी ज़रूरत पवे थी न उनखे ॿियनि जे मामलनि में ॻाल्हाइणु गिला या अॼाई ॻाल्हि करण ज़रूरत पवे थी समझदार मानू सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजे कम ऐं पंहिंजे अमली किरदार के बैलेंस ऐं बहितरु रखण ते फ़ोकस करे तो, बामल मानू वट वटि ॿियनि जे मामलनि ते सोचण ऐं ॻाल्हाइण जो त वक़्तु ई नथो हुजे नई खेसि अहिड़ी ज़रूरत महिसूसु थिए थी जेकॾहिं को माण्हू पंहिंजा कमु छॾे रुगो ॿियनि जे बारे में ॻाल्हाए थो हिकु पासे ख़ुशामदू कंदो रहे थो ॿिए पासे अजायूं गिलाऊं ऐं कूड़ियूं कहाणियूं ठाहींदो रहे थो उन जी दिमाग़ी हालति बहितरु थी नथी सघे जंहिंजी शायदि खेसि पाण खे बि ख़बर न हुजे असांजे समाज में हर माण्हूअ सां मसइला आहिनि को बि माण्हू मसइलनि ऐं मुंझारनि खां आजो न आहे पर साॻे वक़्तु इहो बि ॾिठो वियो आहे त काफ़ी मसइला असांजे पंहिंजी नाकारी सोच ग़लति रिथाबंदी ऐं बेअकुली वारनि फ़ैसिलनि जे करे पंहिंजी ॻिचीअ में विझंदा आहियूं ॿुधियलु ॻाल्हियुनि ते राय क़ाइमु करणु बिना सोचण ई सम्झण जे अधूरी ऐं ग़लति मालूमाति जे बुनियाद ते फ़तवाऊं ॾियणु ॿियनि जे कमनि में अजाई दख़ल अंदाज़ी करणु ऐं हर मामले ते राय ॾियणु जंहिं सां परे परे ताईं को वास्तो बि न हुजे उहो कंहिं नॉर्मल इंसान जो कमु न आहे समझदार ऐं ज़िमेवारु फ़र्द लाइ ज़रूरी आहे त का बि राय जोड़णु कंहिं बि फोरम ते उनजो इज़हार करण खां अॻु मामले खे सभिनी पासनि अधूरी ऐं ग़लति معلومات जे बुनियाद ते कयल ॻाल्हि में हिकु त को बि वज़न न हूंदो ॿियो त गै़र ज़िम्मेवारी सां कयल ॻाल्हि तव्हां लाइ सुवालु खड़ा कंदी सियाणनि जो चवणु आहे त अधूरो सचु कूड़ खां वधीक ख़तरनाकु हूंदो आहे अक्सर माण्हुनि खे ॻाल्हाइणु वक़्तु ख़बर न आहे पवंदी त हू छा पिया ॻाल्हाइनि पर जॾहिं कंहिं अजाई ऐं ग़लति ॻाल्हि जे करे मसाला खड़ा थींदा आहिनि त पोइ पछताव खां सवाइ माण्हू वटि कुझु बि बचंदो इहो ई सबबु आहे जो उन ॻाल्हि ते ज़ोर ॾिनो वेंदो आहे त ॻाल्हाइण खां बि अॻु ज़िम्मेवारी ऐं संजीदगीअ सां सोचो पोइ ॻाल्हायो को बि फ़ैसिलो करण खां अॻु ग़ौर ऐं फ़िकिरु कयो ॻाल्हि समुझ में न अचे त सलाह मसलत कयो पर ग़लति फ़ैसिलो करण खां बचो डेल कारेगी चवे थो ऐं पंहिंजनि तजुर्बनि जी रोशिनी में उन नतीजे ते पहुतो आहियां त ऐं पंहिंजनि तकलीफ़ुनि जो ज़िम्मेवारु पाण आहियां असीं पंहिंजनि फ़ैसिलनि में नाकाम थींदा आहियूं त समूरो ॾोह क़िस्मत ते विझी छॾींदा आहियूं पर का कामयाबी हासिलु थींदी आहे त उनजो क्रेडिट पंहिंजी रिथाबंदी ऐं फ़ैसिले खे ॾींदा आहियूं जॾहिं त हक़ीक़त इहा आहे त जेका डेल कारगी बयानु कई आहे हक़ीक़त इहा आहे जेका डेलकारनिगी बयानु कई आहे ज़िंदगीअ जे لا تعداد जो सबबु असीं पाण हूंदा आहियूं सोचणु सम्झणु बिना राय क़ाइमु करणु अणपूरी मालूमात जे बुनियाद ते ग़लति ॻाल्हि करणु ऐं नाक़सु रिसाबंदीअ जे बुनियाद ते फ़ैसला मसइलनि जो सबबु बणिबो आहिनि जेको बासलाहियत आहे उहो ई बाउसूल आहे इहो रुगो आउं नथो चवां पर सोशल साइंस जा माहिर बि इहो मञनि था ऐं नाम्यारो आलम एच जी वेल्स बि साॻी ॻाल्हि करे थो हर माण्हू जी ज़िंदगी तजुर्बनि सां भरपूर हूंदी आहे तजुर्बनि मां सबक़ु रुगो समझदार माण्हू ई हासिलु कंदा आहिनि असांखे मथियुनि सभिनी ॻाल्हियुनि जे पेशे नज़र पंहिंजी सोच अमल ऐं किरदार जो तजिजो करणु घुरिजे असांखे उन अहम मामले ते बि ग़ौरु करणु घुरिजे त असां केतिरा ज़िमेवार ऐं समझदार आहियूं असांखे पंहिंजी ज़बान ते केतिरो के कंट्रोल आहे ऐं पंहिंजी ॻाल्हि खे समेटींदे कारलाइल जो कोल वरिजाइणु चाहींदुसि हू चवे थो त कॾहिं कॾहिं लफ़्ज़नि खां वधीक ख़ामोशीअ में वज़ाहत हूंदी आहे अज जो मौज़ू इहो हुयो ईंदड़ हफ़्ते कंहिं नए मौज़ू असां अवांजी ख़िदमत में पेश थिएबो